बाबूजी पतोहिया ऊख तोड़ के लेके जात बा त बुढ़ऊ कहतन हे पतोहिया अरे गन्नावा लड़कनों के देई दे रे पतोहिया। कहतन लड़कनों के गन्नवा देई दे। का करन भैया ऊपरा कतोरी के लड़कवन के देई द। ऊपरा कतोरी के लड़कवन के देई द। अरे नीचे क लहुरा देवरवा बीचे क बउरहवा ए गोरी है। ऊपरा कतोरी के लड़कवन के देई द। ऊपरा कतोरी के लड़कवन के देई द। नीचे क लहुरा देवरवा बीचे क बउरहवा ए गोरी। यानी ऊपर के तोड़ के लड़कन के दे दे, नीचे के लहुरा देवरे के और बीचे के बउरहवा के। ये गन्ना के बात हो गई है। कहले हन के ऊपर के तोड़ के लड़कन के दे दे, नीचे के लहुरा देवरवा के और पीछे बउरहवा के।